ज्वजलपा, सकल न्यंमि पासापिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंया थ्व नेवाः म्येज्वः ज्याझ्वःया 101कःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि लुखा खलुइ थ्यंकः वये धुन। थौं नेपाल संवत् 1143 चौलागा दशमी खः। अथे दय्‌क 2080 साल वैशाखया 2 गते सञ्चरबार। चौलागा दशमी खुन्हु नेपाःया संगीत ख्यःया छगू थीगु नौकथं हनातःम्ह गोल्डन भ्वाइस नामं सकसिनं म्हस्यूम्ह प्रेमध्वज प्रधान मदुगु नि खः। गथे कथं धायेगु खःसा वय्‌कः 2078 साल वैशाखया 23 गते बसुबार खुन्हु मन्त। मदये छुं न्हि न्ह्यः वय्‌कः म्हं मफयाः कोरोनाया संका जुयाः अस्पतालय् क्यं झाःगु खः, तर ल्वय् कोरोना मखु, नुगःचिया ल्वय् जुयाः वय्‌कः मन्त। थःगु सः स्यनी धकाः न्ह्यःने लाःथें मनसे म्हुतु म्हालादीम्ह वय्‌कः 84दँया उमेरय् मन्त। वय्‌कः मदुगु पुण्यतिथिया झ्वलय् वय्‌कःयात दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। आः वय्‌कःया सलय् थौंया न्हापांगु म्ये न्यनादिसँ। खः ख्वबि जीवनय् लूगु कसि, गुबलें हर्ष ताः, गुबलें स्याः ताः, हाय्‌काः नुगलय् दाःगु दसि। थ्व म्ये च्वमि प्रदीप रत्न शाक्य खः, अले गायक प्रेमध्वज हे खः। थ्व म्येचा द नेदरल्यान्डय् च्वनाच्वनादीम्ह डाक्टर बालगोपाल श्रेष्ठजुं हयादीगु खः। खः ख्वबि जीवनय् लूगु कसि, गुबलें हर्ष धाः, गुबलें स्याः धाः, गुबलें हर्ष धाः, गुबलें स्याः धाः, हाय्‌काः नुगलय् दाःगु दसि। खः ख्वबि। ल्हातले सासःया सहारा खः ख्वबि। दुबालिसे जिन्दगी हइगु। ल्हातले सासःया सहारा खः ख्वबि। दुबालिसे जिन्दगी हइगु। चाःगु मिखाया लिच्वः खः ख्वबि। लुमधंगु नुगलय् तृष्णा जुया वइगु। खः ख्वबि। पला पलाया सिचु खः ख्वबि। तिकिनलिसे लँपु जुया वइगु। पला पलाया सिचु खः ख्वबि। तिकिनलिसे लँपु जुया वइगु। आशा लुइकाः नुगलय् दुने स्व। जीवन ख्वबि हे जक लुया वइगु। खः ख्वबि जीवन लूगु कसि। गुबलें हर्ष धा, गुबलें ईर्ष्या धा, हाय्‌का नुगलय् दाःगु दसि। म्ये धुंकाः वंगु 100क्वःगु नेवाः म्ये ज्वः न्यनाः म्ये ज्वःयात भिन्तुना बियादीपिं नाप ज्याझ्वःयात थीथी खँग्वलं सम्बर्द्धनादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां कान्छा भाइ क्वःजु, अनं लिपा रमेश कपाली, अले ब्रह्मदेव श्रेष्ठ, रश्मि महर्जन, रवि जोशी, अमरबहादुर डंगोल, छत्रराज बज्राचार्य, नरेश श्रेष्ठ, सुवर्ण बज्राचार्य, हरिकृष्ण बिन्दुकार, राजु सिक्राकार, सुरज व्यञ्जनकार, चौथी महर्जन, रजनी महर्जन, सनिस महर्जन, नरेश अमात्य, राजवीर डंगोल, कृष्णहरि श्रेष्ठ, श्याम महर्जन, योगेन्द्र श्रेष्ठ, उत्तमराज शिलाकार, रत्नमाया जोशी, सुदेय शिलाकार, ज्योतिरत्न शाक्य व रत्नमाया कुलु। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं सुदेय शिलाकार, राकेश महर्जन, नरेश श्रेष्ठ, रामबाबु श्रेष्ठ, उत्तमराज शिलाकार, सुरेन्द्र बहादुर शाक्य, राजवीर डंगोल, शान्त महर्जन, निर्मला बज्राचार्य, मदनराज श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, राजा शाक्य, रजनी महर्जन, हरिकृष्ण बिन्दुकार, रमेश कपाली, बुद्धरत्न जः व जमुना शाक्य। ज्याझ्वः न्यनाः भिन्तुना, ज्वजलपा, भिंसुत नापं थीथी स्टिकर नापं थीथी खँग्वलं चिहाकलं कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित जिगु दुनुगलंनिसें सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। नापं लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु आशा याना। थ्व धुंकाः आः ताःहाकःगु कमेन्ट स्वये। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु दुवाल विजय। वय्‌कलं थुकथं च्वयादिल, नमस्कार गुरुजु, मेहनतया फल 100 ब्व थ्यन नेवाः म्ये ज्वः। जीवनकाल दतले ज्याझ्वः न्यने दयेमा, सुभाय् धकाः वय्‌कलं च्वयादी थें हरिकृष्ण बिन्दुकारजुं चलाखम्ह गुरुजुया लकडाउनबलय् म्हाइपुसे च्वंगु ईत बांलाक छ्यलाः दक्वसित न्ह्याइपुसे च्वंक म्ये हाय्‌काः खुसि याये फुम्ह। 100 जक मखु, लाखौं लाख थज्याःगु प्रस्तुति न्यने दयेमा धकाः छितः यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना धकाः धयादी थें तुं धर्मकृष्ण सिकर्मीजुं नेवाः ज्याझ्वः 100 क्वः ल्याः थ्यंगु लसताय् शान्तराज शाक्य दाजुयात भिन्तुना धकाः च्वयादिल। थथे राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिंसुत ज्वजलपा शान्तराज शाक्यजु, नेवाः म्ये ज्याझ्वः 100 ब्व ल्याः थ्यंगु लसताय् छितः यक्व यक्व भिन्तुना नापं लसं हना धकाः च्वयादिल। थथे पासा काजीरत्न महर्जनजुं नेवाः म्ये ज्वः 100 क्वःगु पिथनाः नियमितयात न्ह्याइपुसे च्वंकादीगुलिं शान्तराजजुयात यक्व यक्व सुभाय्। थ्व म्ये ज्वःत ताःलाकेत गुलि थाकुल जुइ शान्तराजजुं जक सी। थथे दुःख सियाः म्ये ज्वः दय्‌कादीगुलिं यक्व यक्व जय जुइमा, भिं जुइमा धकाः वय्‌कलं च्वयादिल। श्री लक्ष्मी श्रेष्ठजुया कमेन्ट थुकथं दु, नेवाः म्ये ज्याझ्वः 100 क्वः थ्यंगुलिं गुरुजु छःपिन्त व सकल नियमितपिन्त आपालं आपाः लसता व भिन्तुना। सदां थथे न्ह्याइपुक म्ये न्यनाच्वने दयेमा धकाः मनं तुना धकाः वय्‌कलं च्वयादी थें राजवीर डंगोलजुं 100 क्वः व म्ये ज्वः ज्याझ्वः न्ह्याकूमि गुरुजुयात अले ग्वसाः खलःयात अतिकं सम्मान व श्रद्धा देछाये धकाः च्वयादी थें तुं राज बज्राचार्यजुं 100 क्वः क्यंगु लसताय् भिन्तुना, थथे मदिक्क न्ह्यानाच्वनीगु आशा याये, सुभाय्, छःपिं जय जुइमा धकाः धयादी थें तुं गीता खड्गीजुं 100 दँ क्यंगु लसताय् यक्व यक्व भिन्तुना धकाः च्वयादिल। 100 दँ ला मखु ला, 100 क्वः ज्याझ्वः क्यंगु पति जक जुल। 100 दँ थ्यनेत ला भचा ताये तापाःनिगु जुल ला। धनरत्न शाक्यजुं थुकथं च्वयादीगु दु। नेवाः म्ये ज्वः 100 क्वः ज्याझ्वः थ्यंगु लसताय् शान्तराजजु, हःपाः जुयादीपिं नियमि, नेवाः संगीत सर्जक व सकल नेपाल भाषाया तःकेहेँ दाजुकिजापिन्त भिन्तुना व लसं हना। नापं न्हूदँ विक्रम सम्वत् 2080 व बिस्काः नखःया भिन्तुना देछासें ख्वप देय्‌प्रति आस्था प्वंकीगु साक्षी म्येचाःया जिमिगु साक्षी म्वाः झीगु विश्वासया लागि धाःगु म्ये देछायाच्वना धकाः वय्‌कलं च्वयादीगु दु। धनरत्न शाक्यजु, छिगु चाहिँ नि थ्व म्ये जिं ज्वनाहयागु दु, छिसं उखुन्हु चाहिँ नि जिगु मेलय् छ्वयाहयादीगु पति म्ये, पलख जाय्‌काः हाय्‌केगु जुइ। बालगोपाल श्रेष्ठजुं थुकथं च्वयादीगु दु। नेवाः म्ये ज्वः न्ह्याकूम्ह शान्तराजजुयात यक्व भिन्तुना। नेवाः म्ये ज्वः मचाय्‌क हे थथे 100 क्वः थ्यने धुंकल खनी। याकःचा मनुखं नं छगू संस्थां याइगु स्वयाः नं तःजिगु ज्या याये फु धइगु थ्व छगू मेगु बांलाःगु दसु जूगु दु। सकल भाषाप्रेमी नेवाःतय् निंतिं थ्व तसकं लसताया खँ खः। राज्यया कुदृष्टिं ध्याकुनय् लानाच्वंगु झीगु भाषा म्वाका तयेत थथे थःगु हे मतापं योगदान बियाच्वनीपिं भाषां मतिनां झूचाःपिं शान्तराज थें ज्याःपिनिगु ज्यां आपालं तिबः बियाच्वंगु दु धकाः झीसं धाये फु। शान्तराजजुया भाषा मतिनायात न्ह्याक्व च्वछाःसां गाइ मखु। थुगुसी करुणाकर सिरपाः शान्तराजजुयात देछायाः लोक साहित्य परिषदं तसकं पाय्‌छिगु ज्या याःगु दु। शान्तराजजुयात सिरपाः देछाःगु लसताय् वय्‌कःयात हानं छकः भिन्तुना देछायाच्वना धकाः वय्‌कलं च्वयादीगु दु। निनु श्रेष्ठजुं थुकथं च्वयादिल। च्वछाय्‌वःगु म्ये ज्वः 100 क्वःगु ब्व थ्यंगुलिं व करुणाकर सिरपाःया निंतिं छःपिन्त आपालं आपाः भिन्तुना देछायाच्वना। म्ये ज्याझ्वः थथे हे न्ह्यानाच्वनी धइगु आशा यानाच्वना। सुभाय्। सुदेश शिलाकारजुं थुकथं च्वयादीगु दु। झी थीथी सवाः दु, थुगु नेवाः म्ये ज्याझ्वलय् केदार दाइया टिप्सं यानाः ज्याझ्वः अतिकं हे बिस्कं सवाः वः। उकिसनं शान्तराज दाइया प्रस्तुति ला धाये म्वाः। अथे जुयाः वय्कःया टिप्स क्वपलाः मदीत इनाप यानाः झीसं सय्केगु, थुइकेगु धइगु न्ह्यागु हे भाय् वा देय्या अवस्था छुं नं विषयलय् छाये मजुइमा, उकिं वय्कःयागु थुगु टिप्स कथं न्ह्याकादीत इनाप याना। बरु छता खँ, गुगुं नं छगू ज्याझ्वलय् केदार दाइया किपा सहितया म्हसीका दुथ्याकादीत दुनुगलं हे इनाप यानाः करुणाकर सिरपाःया निंतिं छलपोलयात आपालं आपाः लसः हना नापं भिन्तुना नाप नापं आयातीत विक्रम सम्वत 2080 सालया लसताय् छलपोल लगायत सकल नियमिपिन्त भिन्तुना धकाः वय्कलं च्वयादीगु दु। राज शिखराकारजुं थुकथं छज्वः च्वयादिल। नेवाः म्येज्वः 100 ब्व ल्याः थ्यंगु लसताय् शान्तराज शाक्य दाजुयात भिन्तुना नापं लसः हना। थथे पुरुषोत्तम मानन्धरजुं गुरुजु ज्वजलपा, अले 100क्यःगु नेवाः म्येज्वःया लसताय् यक्व यक्व भिन्तुना नापं सुभाय् देछाया धकाः च्वयादिल। अले अमृतरत्न स्थापितजुं तारेमाम 109 ब्व थ्यंगु तसकं लसताया खँ खः। थ्व ज्याझ्वःपाखें देय् दुने व पिने तापालय् च्वंपिं सकसितं म्ये नाप नापं जानकारीवर्धक खँ न्यंकादीगुलिं तसकं लय्ताया। छितः यक्व यक्व भिन्तुना दु। थथे थ्व ज्याझ्वः लिपा नं न्ह्यानावने फयेमा धकाः वय्कलं च्वयादी थें तुं किरण खड्गीजुं 109 ब्व थ्यंगु लसताय् नेवाः म्येज्वः ज्याझ्वः व ज्याझ्वः न्ह्याकूम्ह म्ये हनेबहःम्ह शान्तराज दाजुयात आपालं आपाः भिन्तुना, ज्याझ्वः अझ बय्बय् जुयाः हलिं न्यंक न्यना वनेमा धकाः च्वयादिल। माणिक रत्न शाक्यजुं चाहिँ नि थुकथं छज्वः वय्कलं च्वयादीगु दु। 100क्यःगु म्येज्वः न्ह्यब्वया बिज्यात यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। थथे अले अशोक क्यापाजुं जीवनय् गबलें छकः धाःगुपति म्ये दुर्गालालजुं च्वयादीगु खः कि गिरिजाजुं, दकलय् बांलाःगु म्ये ला थ्व हे खः थौंया ज्याझ्वलय् धकाः वय्कलं उखुन्हुया पति 109गु ज्याझ्वः न्यना च्वयादीगु जुल। वय्कलं लिपा हानं चाहिँ नि थ्व हे कमेन्टय् वय्कलं तनादिल। जिं चेक याना स्वया, दुर्गालालजुं हे च्वयादीगु जुयाच्वन, गिरिजाप्रसादजुं च्वयादीगु म्ये तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः धाःगु जुयाच्वन। छिसं धयादी थें तुं जीवनय् गबलें छकः च्वयातःगु पति म्ये दुर्गालाल मार्साय्‌नं च्वयातःगु खः, थ्व गिरिजाप्रसादयागु मखु। थ्व धुंकाः आः छगू बिस्कंगु कमेन्ट ब्वने। थ्व कमेन्ट युट्युबय् वःगु कमेन्ट खः। थ्व च्वयादीम्ह डेयर डेभिल रक्स खः। वय्कलं अंग्रेजी भाषां च्वयादीगु कमेन्ट नेपाल भाषां भाय् हिलाः न्ह्यब्वये त्यना। वय्कलं च्वयादीगु कमेन्ट थुकथं दु। नेपाल भाषायात नेपालयागु शास्त्रीय भाषाकथं नालेमाः। थ्वया थःगु हे लिपि, समृद्ध सम्पदा व प्राचीन साहित्य दु। भारतय् नं तमिल, तेलुगु, ओडिया, कन्नड, मलयालम, संस्कृत भाषायात शास्त्रीय भाषाकथं मानय् यानातःगु दु। बंगाली भाषा अतिरिक्त बंगाली भाषा ल्हाइपिन्सं नं भारतय् थःपिनिगु भाषायात शास्त्रीय दर्जा यायेगु कुतः जुयाच्वंगु दु। युरोपय् नं ल्याटिन, ग्रीक भाषायात शास्त्रीय भाषा मानय् यानातःगु दु। थ्व भाषाया प्राचीन साहित्य दु, मेपिनिगु भाषा दुथ्याका काये माःगु मदु। नेपालय् नेपाल भाषा शास्त्रीय भाषा जुइत माःगु दक्व मापदण्ड दु। नेवाःतय्सं थःपिनिगु भाषायात शास्त्रीय भाषाया रूपय् वर्गीकृत यायेगु कुतः यायेमाः। डेयर डेभिल रक्स जु, नेपाल भाषाया थ्व ज्याझ्वलय् छिसं अंग्रेजीं कमेन्ट यानादीसां नेवाः भाय् थू जुइ धइगु मनं तुनाः नेवाः भाषां खँ च्वयाच्वना। छिसं नं थ्व ज्याझ्वलय् थःगु मनया खँ च्वयादीगुलिं छितः सुभाय् बिसें लसकुस यानाच्वना। शास्त्रीय भाषा धइगु मस्यूगु खँ सीके दत, जिगु अल्प ज्ञानया कारणं जुइमाः। थ्व शास्त्रीय भाषा धइगु गनं च्वयातःगु वा सुनां धाःगु होश मदु। आः थ्व बारे सीकेगु कुतः याये। छिसं जिं मस्यूगु खँ च्वयादीगुलिं यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। नियःमि पासापिं, वंगु ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे च्वयादी धइगु आशा याना। आः थौंया कमेन्ट थन हे क्वचाय्का छ्वया। आः चाहिँ नि छपु इनाप म्ये ज्वना वया। थ्व इनाप म्ये रामेश्वर श्रेष्ठ जुं चाहिँ नि इनाप यानादीगु खः। वय्कलं छन्त यय्के धुंकाः धाःपति म्ये चाहिँ नि न्ह्यागुसां छपु म्ये इनाप यानादीगु खः। थुके जिं कुमार कान्छा व सुस्मित गुरुङं हालातःगु छपु ज्वः म्ये ज्वना वया। थुकिया चाहिँ नि संगीतकार अजय क्रान्ति शाक्य खः, च्वयातःम्ह प्रदीप खः। न्यनादिसँ थ्व म्ये। छंगु किपा छगू, मनय् वःगु बिचाः छगू। गय् यानाः छन्त धायेबी, I love you, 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 I love you. Comment क्वचाल धकाः धाये लाःसां छगू निगू कमेन्ट अझ नं ल्यं दनिगु खनी। ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट थुकथं दु, दकलय् न्हापां करुणाकर सिरपाः व ज्याझ्वः सछिब्व थ्यंगु लसताय् भिन्तुना नापं सुभाय् धकाः च्वयादिल। ज्याझ्वः क्वचाय्कूगु पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। सत्यनारायण मानन्धरया राष्ट्रभक्ति म्येपाखें न्ह्याःगु थ्व ज्याझ्वलय् हाय्कादीगु फुक्क म्ये बांलाः। उकी मध्ये कैलाश महर्जनया झीपिं निम्ह यःत्यः जूगु सकसिनं सिल रे बोलया म्ये तसकं बांलाः ताल। अथे हे मंगला कंसाकारया नामय् देछायादीगु प्रचण्ड राजोपाध्याय व संगीता शाक्यया बुद्ध भजन नं कम मजू। बलिउडया नांजाःम्ह भलादमि गायक मोहम्मद रफी नाप स्वापू दुगु हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स व टिप्सया न्ह्यपंया खँ नं जितः यः ताल। अथे हे रेडियो नेपालं प्रसारण बन्द जूगु जीवन दबूया बारे छःपिनिगु प्रस्तुति च्वछाये बहःजू धकाः वय्कलं च्वयादी थें आः रमेश कपालीजुया नं चाहिँ नि कमेन्ट छकू ल्यं दनि। इलं मलाःगुलिं रमेश कपालीजुया ताःहाकःगु कमेन्टत छ्वाये फाये यानाः थुकथं न्ह्यब्वयाच्वना। दकलय् न्हापां विक्रम सम्वत 2080 या न्हूदँया लसताय् सकसित भिन्तुना देछायाच्वना। झीसं छुं कथं भिंगु ज्या यायेबलय् न्ह्यःने वइगु षट्कोण अर्थात् मन्दः गथे झीगु संस्कारय् आवश्यक, ज्याझ्वलय् नं षट्कोण अर्थात् मण्डलय् खुकुं दु थें ज्याझ्वलय् खुपमि दुथ्याःगुलिं यक्व यक्व सुभाय्। अले साहित्यकार दाजु केदार श्रेष्ठया अतिकं न्यने न्ह्याइपुगु टिप्स न्यनाः टिप्स नाप स्वाःगु खँ न्यनाः झसंक न्ह्यलं चाःम्ह थें जुल। वय्कलं अप्वः धइथें हिन्दी सिने जगतया टिप्स यक्व तल कि विरोधाभास जुइ ला धइगु धापू मनय् थिल। खय्त ला थ्व साहित्य संगीत नाप स्वाःगु छुं नं सर्वमान्य विषयवस्तुयात झीसं थ्व क्षेत्र व क्षेत्र धकाः हालेगु उलि हिसि दुगु खँ थें मच्वं। अर्थात् जिं धायेत्यनागु खँ दक्व भाषा क्षेत्र साहित्य झीसं थः स्वयाः च्वय् तयेमाः। आः वयाः वय्कः साहित्यकार केदार श्रेष्ठ दाइयात जिगु छु इनाप दु धाःसा थ्व क्षेत्र व क्षेत्र मखु, हलिंया साहित्य विधा जूपिं छिथें ज्याःपिं यक्व कम। अथे जुयाः थःगु प्रतिभा क्यनेगु व नाप नापं थःम्हं सःगु स्यूगु कर्पिन्त कनादीगु लागि टिप्स बीगु त्वःफिकादी मते। नेवाः ख्यलय् दुसा नेवाः ख्यःया बियादिसँ, मखुसा नेपाली, मैथिली, भोजपुरी, तामाङ, हिन्दी, अंग्रेजी, फ्रेन्च, जर्मन छु लुत उकिया टिप्स जिमित बियाः जिमिसं नं छुं छुं सीकाः कायेगु ह्वःताः बियादिसँ धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। कमेन्टया लागि रमेश कपालीजुयात नं सुभाय् दु। थ्व धुंकाः आः केदार श्रेष्ठया टिप्स न्यने। दर्शनशास्त्रय् छगू शाखा कथं ओरिजिनल धइगु छुं नं मरु, फुक्क पुनरावृत्ति अर्थात् न्हूधाः जक खः। झीगु छुं नं ज्या धइगु न्हापायागु हेरफेर जक खः। 1951 य् वःगु छगू फिल्म दु, नौजवान। थ्व फिल्मया संगीतकार सचिन देव बर्मन खः। उगु फिल्मया छपु म्ये दु, ठन्डी हवाएँ लहरा के आए। थ्व म्ये लता मंगेशकरं हालातःगु खः। थ्व म्येया धुन प्रभावित जुयाः बलिउड फिल्मया तःपु हे म्ये थ्व हे धुनय् तयार जूगु खनेदु। 1953 या फिल्म चाँदनी चौकया म्ये तेरा दिल कहाँ है, सब कुछ यहाँ है, थ्व हे म्ये धुनपाखें कपी यानातःगु खः। थ्व म्येया संगीतकार रोशन खः, अले म्ये आशा भोसलें हालातःगु। 1964 या फिल्म आपकी परछाइँया म्ये यही है तमन्ना तेरे दिल के सामने मेरी जान जाए नं थ्व हे म्ये धुनपाखें कपी यानातःगु खः। थ्व म्येया संगीतकार मदन मोहन खःसा म्ये हाःम्ह मोहम्मद रफी खः। 1966 या फिल्म ममताया म्ये रहे न रहे हम महेका करेंगे नं थ्व हे म्ये धुनपाखें कपी यानातःगु खः। थ्व म्येया संगीतकार रोशन खः। थ्व म्ये लता मंगेशकरं हालातःगु खः। थ्व म्ये नं तसकं लोकप्रिय जूगु म्ये खः। 1976 या फिल्म बंडलबाजया छपु म्ये नगमा हमारा गाएगा ये जमाना म्ये नं, थ्व म्ये नं थ्व हे धुनपाखें प्रभावित जुयाः सिर्जना जूगु खः। थ्व म्ये मोहम्मद रफी व लता मंगेशकरं हालातःगु खः। थ्व म्येया संगीतकार आर डी बर्मन खः। थथे थ्व हे म्ये धुन प्रभावित जुयाः 1980 आर डी बर्मनं रिलिज जुइ मफुगु छगू फिल्म नर्गिसय् छपु म्ये दोनों के दिल है तयार याःगु खः। थ्व म्ये मोहम्मद रफी व लता मंगेशकर, अले लता मंगेशकर व येशुदासया सलय् दु। 1981 या फिल्म नरम गरमया म्ये हमें रास्तों की जरूरत नहीं है नं उगु म्ये प्रभावित जुयाः सिर्जना जूगु म्ये खः। थ्व म्येया संगीतकार आर डी बर्मन खः, अले आशा भोसलें हालातःगु। 1983 वःगु फिल्म अगर तुम न होतेया म्ये हमें और जीने की चाहत न होती म्ये नं थ्व हे धलखय् लाः वःगु म्ये खः। थ्व म्येया संगीतकार नं आर डी बर्मन हे खः, अले म्ये किशोर कुमार व लता मंगेशकरं अलग अलग हालातःगु खः। 1986 या फिल्म सागरया छपु म्ये दु, सागर किनारे दिल के ये पुकारे। थ्व म्येया संगीतकार नं आर डी बर्मन हे खः, अले थ्व म्ये किशोर कुमारं हालातःगु खः। थ्व म्ये लोकप्रिय जूगु म्ये खः। थ्व म्ये नं ठन्डी हवाएँ लहरा के आयाया हे कपि खः। 1993या प्यार का तराना फिल्मया म्ये कहा था जो तुमने नं उगु हे म्ये कपि भर्सन खः। थ्व म्येया संगीतकार राम लक्ष्मण खः। म्ये लता मंगेशकरं हालातःगु खः। न्ह्याइपुसे च्वंगु खँ ला छु दु धाःसा, आः थुलिमछि म्येया प्रेरक म्ये नं 1938या छगू हलिउड फिल्म अल्जियर्सया चार्ल्स बोरं हालातःगु छपु म्ये से ला भीपाखें प्रेरित जुयाः सचिन देव बर्मनं कपि यानातःगु खः। थ्व म्येया छक्वः कुचा सचिन देव बर्मनं छगू रेस्टुरेन्टय् च्या त्वंबलय् पियानोया न्यंगु जुयाच्वन। थ्व म्ये प्रेरित जुयाः हे सचिन देव बर्मनं ठन्डी हवाएँ लहरा के आया म्ये धुन तयार याःगु जुयाच्वन। लिपा थ्व हे म्ये कपि यानाः थुलिमछि म्ये तयार जूगु जुयाच्वन। न्यनादिल साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें छपुया म्ये लय् तःपु म्ये। लय् व हे जूसां म्येग्वः मेगु हे जुल कि लय् ज्वःलाः होश मदयाच्वनी। सुनानं ज्वःलाः धकाः धाल कि धाःसा हानं ख्वाः हे त्वाःल्हानातःगु थें ज्वःलाःगु वाः चाये फु। तिबलय् लागि केदार श्रेष्ठयात सुभाय्, लिपा नं सांगाय् सिँ स्वये थें थथे हे लित्तुलियाः माला हयादी धइगु आशा याये। तिसा धुंकाः ख्वपया गुणगान यानातःगु म्ये न्यनादिसँ। ख्वपय् बिस्काः जात्रा न्ह्यानाच्वन। बिस्काः जात्राया लसताय् ख्वपय् च्वंपिं नाप सकल न्यंमिपिन्त भिन्तुना देछासें थ्व म्ये छपु देछायाच्वना। साक्षी माःगु थ्व विश्वासया लागि माःगु हे खःसा ख्वप देय् दनाबी। थ्व म्ये च्वमि शाक्य सुगत, संगीत भरत नेपाली, सः श्रीकृष्ण श्रेष्ठ, सुजन बासुकला खः। न्यनादिसँ। साक्षी माःगु थ्व विश्वासया लागि माःगु हे खःसा नं ख्वप देय् दनाबी। माःगु हे खःसा नं ख्वप देय् दनाबी। साक्षी माःगु थ्व विश्वासया लागि माःगु हे खःसा नं ख्वप देय् दनाबी। माःगु हे खःसा नं ख्वप देय् दनाबी। झिंन्यासि वनागु ख्वपया वचुकाः, झिंन्यासि वनागु ख्वपया वचुकाः, त्वाःल्हाः स्वयाच्वं थें न्यन्यापाः वछ्याता, त्वाःल्हाः स्वयाच्वं थें न्यन्यापाः वछ्याता। गुबलें तनिला नुगलं न्यात प्वला, गुबलें तनिला नुगलं न्यात प्वला, जितः ला न्ह्याबलें हे लुमन्ति छिं जुला, जितः ला न्ह्याबलें हे लुमन्ति छिं जुला। साक्षी माःगु थ्व विश्वासया लागि माःगु हे खःसा नं ख्वप देय् दनाबी। माःगु हे खःसा नं ख्वप देय् दनाबी। च्यासि मण्डलय् छन्त जिं पियागु, च्यासि मण्डलय् छन्त जिं पियागु, लुध्वाक दना त्यले छ स्वयाच्वंगु, लुध्वाक दना त्यले छ स्वयाच्वंगु। यंका तइ थ्व नं झीगु नं पलाखु, यंका तइ थ्व नं झीगु नं पलाखु, जिगु ला नुगलय् छंगु ख्वाः क्यंगु दु, जिगु ला नुगलय् छंगु ख्वाः क्यंगु दु। साक्षी माःगु थ्व विश्वासया लागि। माःगु हे खःसा नं क्वपालय् दनाबी। माःगु हे खःसा नं क्वपालय् दनाबी। ख्वपया लुलुइ छन्त हे खंके जिं, ख्वपया लुलुइ छन्त हे खंके जिं। आत्माया कुलमय् ख्वप देसा छि जुइ। आत्माया कुलमय् ख्वप देसा छि जुइ। भ्रम ला गथे खइ जीवनया कुलं थ्व, भ्रम ला गथे खइ जीवनया कुलं थ्व, फुक्कं थ्व लुमन्ति म्वायेत बल्सा खः। फुक्कं थ्व लुमन्ति म्वायेत बल्सा खः। साक्षी माछिगु थ्व विश्वासया लागि। माःगु हे खःसा नं ख्वपदे दनाबी। माःगु हे खःसा नं ख्वपदे दनाबी। माःगु हे खःसा नं ख्वपदे दनाबी। आः वइगु बसबार मांया ख्वाः स्वयेगु दिं खः। संसारय् मां ति ग्यंपिं मेपिं सुं दइ मखु। मांया न्ह्यःने बौ नं उलि मग्यं। मांयाके दुगु मांया गुणं हे थ्व संसार थथे धस्वानाच्वने फुगु खः। मां गुलि महान धइगु मनू जक मखु, कीटपतंग, पशुपंक्षीपिनिगु जीवन चक्र स्वल धाःसा अझ बांलाक सी दइ। मामं थःगु प्वाथय् तयाः मस्त ब्वलंके, मचा बुइकाः हुर्के याइ। जंगलय् हारांपिं पशुतय्गुपाखें सिधासाधापिं पशुतय्सं थः मचायात बचय् यायेत मामं हे संघर्ष यायेमाः, नके त्वंके नं व हे मामं यायेमाः। बौम्हय्सिया छुं वास्ता मदु। आः मांया ख्वाः स्वयेगु न्हिया लसताय् सकल मांपिन्त अन याये, अले मांया म्ये छपु न्यनादिसँ। मां धाये जिमि मगाःनि, मां स्वये जिमि मगाःनि। सः संगीता शाक्य, लय् जुगल डंगोल, रचना पूर्णकाजी ज्यापु। मां धाये जिमि मगाःनि, ख्वाः स्वये जिमि मगाःनि। मां धाये जिमि मगाःनि, ख्वाः स्वये जिमि मगाःनि। न्ह्यलय् च्वलय् धुंकाः आः विजयमान सिंहया इनाप हे छपु म्ये न्यनादिसँ, मवः थौं नं यजु अझ ग्वःन्हु पीमनि। म्ये च्वयातःम्ह अगिं मथः, हालातःम्ह लोचन भट्टराई, संगीत तयातःम्ह मनोराजा नकःमि। मवः थौं नं यजु अझ ग्वःन्हु पीमनि, खिउँसे च्वना अंगलय् छथ्वः थौंया पीमनि। मवः थौं नं यजु अझ ग्वःन्हु पीमनि, खिउँसे च्वना अंगलय् छथ्वः थौंया पीमनि। मवः थौं नं यजु अझ ग्वःन्हु पीमनि। थौं निकू टिप्स लाःगु दु, छकू टिप्स चाहिँ नि केदार श्रेष्ठीपाखें न्यने धुन। आः हानं चाहिँ नि वय्कःया टिप्स न्यनाः चाहिँ नि रमेश कपालीजुं नं थःम्हं सःथें च्वयाहयादीगु दु छगू टिप्स। थ्व टिप्स थथे खः। खय्त ला जि थ्व नेवाः ज्याझ्वलय् टिप्स बीगु थाय् थ्यंम्ह मनू मखुनि। अथेसां साहित्यकार केदार श्रेष्ठ थें बांलाक हिसि दय्क व मनय् थीक च्वये जिं नं मसःनि। थःम्हं स्यूगु छथाचु ब्वये त्यना। झीसं स्वइगु म्ये वा भजन सभा सम्मेलनय् हाःगु ला खनाच्वनागु दु। अथे म्ये हालीबलय् न्यंपिन्पाखें वान्स मोर वल कि म्ये हालीम्हय्सिया फुइँ हे थाहां वइ। थ्व सन्दर्भय् छम्ह गायकया यक्व थासय् म्ये हाले धुंकल, सकसिनं बांलाः धाइ, बांमलाः धाःपिं मरु। छन्हु वया रेडियो नेपालय् वनाः थःगु स्वर परीक्षा बियाः अन हे म्ये हालेगु रहर जुल। तर गन वने सुयात धाये धकाः यक्व मनूत नाप सल्लाह साउति कया जुल। मेहनत यात कि अवश्य सफल जुइ। अथे हे छम्ह मनुखं वइगु प्रतिभा खनाः व इलय् रेडियो नेपालय् अतिकं हनेबहःम्ह संगीतकार नातिकाजीथाय् ब्वना यंकल। नातिकाजी नाप ल्हानाः खँल्हाबल्हा याये धुंकाः नातिकाजीं वय्कःयात रेडियो नेपालय् स्वर परीक्षा बीगु मिति बिल। मिति खुन्हु नातिकाजी पियाच्वन। अपिं अन थ्यन। भतिचा आराम कयाः च्या त्वने धुंकाः नातिकाजी हार्मोनी न्ह्यःने च्वनाः स्वर परीक्षा बीम्ह सिकारु गायकयात छु म्ये हालेगु धकाः न्यन। अले वं न्ह्याथाय् नं हालीगु, वइत नं यःगु, अले सकसिनं वान्स मोर धयाहइगु नारायण गोपालया म त लालीगुराँस भएछु धाःगु म्ये हालेगु धकाः धाल। नातिकाजीं थःगु पतिंचा हार्मोनियमया पर्जाय् प्वाकल। वय्कलं हाःगु म्ये न्यनाः नातिकाजी जुरुक्क दन, अले हार्मोनियम छखे घ्वाना छ्वयाः दच्छि तक भोकल तालिम काये धुंकाः जक थन वा धकाः धाल हं। गायक जुइगु म्हगस म्हंका वःम्ह गायक भाजु सिमा कुतुं वं माकः थें जुल। वइसय् तसकं बांलाक हाःगु ताल, तर न ताल न सुर जूगुलिं व मनूयात उबलय् रिजेक्ट यात। तर थौंकन्हय् जूसा व मनू रिजेक्ट मजूसे सेलेक्ट जुइगु जुइ, छाय्धाःसा थौंकन्हय् म्ये हालेत न सुर माः, न ताल माः, न स्केल हे माः। म्ये हालेत खँग्वः व संगीत नाप धिबा फुके फत कि गाः। न्यनादिल रमेश कपालीपाखें छकू टिप्स, टिप्स छितः गथे ताल थें। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपतय् राजा शाक्यया छपु म्ये न्यनादिसँ। थ्व म्येया चाहिँ मू सः नारायण गोपालया सः खः। अले थुकियात लिपा हालातःम्ह प्रचण्ड राजोपाध्याय, च्वयातःम्ह पति गिरिजाप्रसाद जोशी हे खः। अले लय् नं नारायण गोपालया खः, दकलय् साःगु अय्लाःया नां। दकलय् साःगु अय्लाःया नां, ख्वबिया अय्लाः धइब्यु जितः। दकलय् यःम्ह मनूया नां नं ख्वबिलु धकाः हे तइब्यु जितः। दकलय् साःगु। यःम्ह गबलय् वांछ्वइ अबलय् थःत खनी छं, थःत खनी। यःम्ह गबलय् वांछ्वइ अबलय् थःत खनी छं, थःत खनी। आपद गबलय् जुइ अबलय् जक द्यःत खनी छं, द्यःत खनी। धर्म दुपिनि नं, धर्म दुपिनि नं काय् माःसां नं दुःख दुःखपिनि नं कइब्यु जितः। दकलय् यःम्ह मनूया नां नं ख्वबिलु धकाः हे तइब्यु जितः। दकलय् साःगु। अय्लाः त्वनकि वये थें जुइया, खः खः छिमिसं गय् जक स्यू। अय्लाः त्वनकि वये थें जुइया, खः खः छिमिसं गय् जक स्यू। अय्‌ला मत्वनेकि गय् गय् जुइयः, उलि ला छिमिसं म्वय् जक स्यू, दकलय् स्यूम्ह। दकलय् स्यूम्ह मनूया नां नं अय्‌ला गुलु हे धइब्यु जितः। दकलय् यःम्ह मनूया नां नं ख्वबिलु धकाः हे धइब्यु जितः। दकलय् सागु अय्‌लाया। न्यनाच्वनादिल 101 गू नेवाः म्हिगः नापं ज्याझ्वः मन तयाः न्यनाच्वनादीपिं, अले लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः पूवंक न्यनादीगुलिं हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। विक्रम संवत् 2080 सालया न्हूदँया लसताय् छिकपिं सकसित भिन्तुना बियाबिसें थौंयात थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। लिपि सञ्चरबार हाकनं नापलाये। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।